नाजरीन, अब हम एक खुसूसी सेगमेंट जो इलेक्शंस के हवाले से आपके लिए लेकर आए हैं। पाकिस्तान के वो बड़े खिलाड़ी सियासतदान जो या तो वज़राए आज़म रह चुके हैं या वज़राए आज़म के कैंडिडेट्स रहे हैं या उसके अलावा दीगर ऐसी पोजीशन पॉलिटिकल होल्ड करते हैं जो कि किंग मेकर या किंग ब्रेकर के तौर पर काम किया जाए जिनके थ्रू, तो उनकी ख़ास प्रोफाइल्स हम आपसे शेयर करेंगे। आप अपने कैंडिडेट्स को जानेंगे इस प्रोग्राम के थ्रू। और आज का हमारा जो टॉप लीड कैंडिडेट है जिससे हम इस सेगमेंट का आगाज़ करेंगे वो है मियाँ मोहम्मद नवाज शरीफ साहब। जनाब नवाज शरीफ साहब पैदा हुए थे जी 25 दिसंबर 1949 लाहौर में एक सनती घराने में। वालिद मियाँ मोहम्मद शरीफ साहब जो है वो इत्तफाक ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज़ के मालिक थे। नवाज शरीफ साहब ने इब्तदाई तालीम अपनी हासिल की सेंट एंथनी हाई स्कूल से, और सेंट एंथनी हाई स्कूल के बाद फिर उन्होंने वो ग्रेजुएशन गवर्नमेंट कॉलेज लाहौर से की। उसके बाद पंजाब यूनिवर्सिटी चले गए, लॉ कॉलेज में दाखिला लिया जहाँ से उन्होंने कानून की डिग्री हासिल की। तालीम के साथ साथ वो क्रिकेट के भी शदाई थे। और ये देखें ये क्रिकेट बल्ला आप देखें, शहबाज नवाज शरीफ साहब के हाथ में बल्ला है 1973 से। एक मैं उनके हाथ से भी बल्ला ले लूं, वापस आइए जरा। अच्छा 1973 से 74 में पाकिस्तान रेलवेज की जानिब से फर्स्ट क्लास क्रिकेट खेल चुके हैं। और अगर आप पाकिस्तान क्रिकेट बोर्ड की ऑफिशियल वेबसाइट पर जाएंगे तो वहां आपको नवाज शरीफ साहब के फर्स्ट क्लास क्रिकेट करियर का रिकॉर्ड भी मौजूद मिलेगा। 1973-74 में उन्होंने पीसीसीबी पेट्रन्स ट्रॉफी के क्वार्टर फाइनल में भी शिरकत की थी और इस मैच में नवाज शरीफ साहब ने पीआईए के खिलाफ बैटिंग की थी और ताहम वो बगैर कोई रन्स बनाए जो हैं वो आउट हो गए थे 0 पर। लेकिन 70 की दिहाई में जुल्फ़िकार अली भुट्टो की हुकूमत ने जब अपनी नेशनलाइजेशन पॉलिसी के तहत कई सनतों को सरकारी तहवील में लिया तो नवाज शरीफ या शरीफ ख़ानदान भी इससे मुतासिर हुआ। और शायद यही वजह थी कि वो भुट्टो के खिलाफ जो है जद्दोजहद करने वालों में शामिल हो गए। 1977 में जब जनरल ज़ियाउल हक ने पीपल्स पार्टी की हुकूमत का तख्ता उल्टा तो भुट्टो के दीगर मुखालफीन की मानंद शरीफ ख़ानदान ने भी सुख का सांस लिया। अच्छा, अब ये ज़िया साहब का जो दौर था ये मार्शल्ला था, जहाँ भुट्टो की अफसोसनाक फांसी पर जब वो मामला पहुंचा तो वहीं पर शरीफ ख़ानदान को उनका कारोबार दोबारा वापस मिला। यही वो वक्त था कि जब नवाज शरीफ को सियासी मैदान में पहली बार वजारत के उसूल का मौका मैसर आया। 1981 में उन्हें पंजाब काबीना में वज़ीर ख़जाना बनाया गया। 4 बरस बाद 85 में नवाज शरीफ मुल्क के सबसे बड़े सूबे पंजाब के वज़ीर आला बने। फिर 1988 में जो जनरल ज़ियाउल हक ने आइन का आर्टिकल था 58(2)B उसका इस्तेमाल किया। जुनेजो साहब की हुकूमत का खात्मा हुआ तो नवाज शरीफ ने अपनी पार्टी के बरतरफ वज़ीर आज़म का साथ न दिया बल्कि ज़ियाउल हक साहब का उन्होंने साथ दिया और 1988 के आम इंतखाबात के बाद वो दूसरी बार पंजाब के वज़ीर आला बने। और उनके जो सियासी मुखालिफिन थे उनके मुताबिक नवाज शरीफ ने मुबैना तौर पर छांगा मांगा में अरकान असम्बली को बिठाया था और फिर वहाँ पर जो मामलात हुए थे, बहरहाल बड़ा लंबा एक मामला है, इसको जो है वो छांगा मांगा एपिसोड टर्मिनोलॉजी है। बिल्कुल छांगा मांगा की सियासत का बानी भी नवाज शरीफ साहब को कहा जाता है इन्हीं इल्जामात के तहत। 1990 में IGI बनाई जी, बिल्कुल इस्लामी जमहूरी इत्तेहाद बनाया, उसके प्लेटफॉर्म से पहली बार मुल्क के वज़ीर आज़म बनने में कामयाब हुए। और ये वो इलेक्शन था जिसमें कि इस्टेब्लिशमेंट पर सियासतदानों में पैसा बांटने का भी इल्ज़ाम उस वक्त के सियासतदान लगाया करते थे। नवाज शरीफ साहब पर इस इलेक्शन के लिए जो है वो इसी किस्म के मामलात तय करने का भी इल्ज़ाम लगता है। बिल्कुल। और जब हम आगे बढ़ें और आपको आगे बताएं तो मियाँ साहब की पहली वजारत जो उज़्मा थी उसके दौरान ही उन पर लंदन में महंगे तरीन फ्लैट्स खरीदने का इल्ज़ाम भी लगा जो 2016 में पनामा स्कैंडल की सूरत में सुप्रीम कोर्ट में लैंड कर गया था। 18 अप्रैल 1993 को सदर गुलाम इसहाक खान ने आइन के आर्टिकल 58(2)B का इस्तेमाल करके नवाज शरीफ साहब की हुकूमत का खात्मा कर दिया। ताहम जब नवाज शरीफ साहब ने सदर के इस इकदाम को सुप्रीम कोर्ट में चैलेंज किया तो सुप्रीम कोर्ट ने सदर के इकदाम को गैर कानूनी करार देते हुए उनकी हुकूमत बहाल कर दी। वो क्या मोमेंट था जी जब वो हुकूमत बहाल हुई थी, मुझे याद है क्या खुशियाँ मनाई गई थी। ज़ाहिर है अगर एक हुकूमत जो है वो उसको दस्तबरदार कर दिया जाए, उसको ख़त्म कर दिया जाए, उसके बाद वापस बहाल हो जाए, वो वाकई हैप्पी मोमेंट फॉर नवाज शरीफ साहब। लेकिन वज़ीर आज़म और सदर के ताल्लुकात बहाल नहीं हुए और यही वजह है कि फिर उसके बाद फिर मुदाखलतें हुई बहुत सारी और बहरहाल वो फिर मामला जो था ऐसा था कि सदर और वज़ीर आज़म दोनों ने फिर अपना ओहदा छोड़ा और जुलाई 1993 में नवाज शरीफ साहब की पहली हुकूमत का खात्मा हो गया। उसके बाद फिर पीपल्स पार्टी की हुकूमत आ गई। फिर 1997 के इंतखाबात हुए, नवाज शरीफ दूसरी बार मुल्क के वज़ीर आज़म बने और उनकी इस हुकूमत का सबसे बड़ा इकदाम था मई 1998 एटमी धमाके
پاکستان کو ایٹمی طاقت وہ بنی تھی پاکستان کی جو ایٹمی پروگرام تھا وہ تو بھٹو صاحب کے دور میں شروع ہوا تھا، لیکن جو پایا تکمیل تک پہنچا وہ تھا مئی 1998 میں۔ اور نواز شریف صاحب یہ بھی کہتے ہیں کہ امریکی صدر جو تھا اس وقت کا بل کلنٹن، اس نے ایٹمی دھماکے نہ کرنے کے بدلے انہیں $5 ارب کی پیشکش بھی کی تھی جسے انہوں نے ٹھکرا دیا تھا۔ بہرحال پھر نیشنل سیکیورٹی کاؤنسل بنی تھی اور پھر اس کے بعد کچھ اور معاملات ہوئے، نواز شریف صاحب لے لیا گیا تھا نواز شریف صاحب سے، یہ ساری سچویشن ہوئی، پھر جنرل مشرف صاحب کو آرمی چیف تعینات کر دیا گیا۔ نواز شریف کی دوسری حکومت میں بھارت کے ساتھ کارگل کی جنگ ہوئی، بعد میں جو آرمی چیف تھے اس وقت کے جنرل مشرف اور وزیر اعظم کے مابین تعلقات میں شدید جو ہے وہ بگاڑ پیدا ہو گیا، اور جس کے نتیجے میں 12 اکتوبر 1999 کو فوج نے اقتدار قبضے میں لے کر نواز شریف صاحب کو حراست میں لے لیا، اور بہت سارے کیسز چلے، سزا یافتہ ہوئے، اور پھر دسمبر سن 2000 میں وہ چلے گئے جلا وطنی کر کے باہر چلے گئے، اور وہ سعودی عرب چلے گئے تھے وہاں پر۔ پھر اس کے بعد وہ واپس کب آئے جی؟ نومبر 2007 میں، اور جب وہ واپس آئے جلا وطنی ختم کے پاکستان واپس آئے تو فروری 2008 کے عام انتخابات کے بعد ان کی جماعت نے پہل پیپلز پارٹی کے ساتھ مخلوط حکومت بنائی، مگر بعد میں زرداری صاحب کی جانب سے ججوں کی بحالی کا وعدہ پورا نہ کرنے پر حکومت سے الگ ہو گئے۔ پاکستان پیپلز پارٹی حکومت سے تعلقات کی خرابی کے بعد فروری 2009 میں سپریم کورٹ نے جو شریف برادران ہیں ان کو الیکشن لڑنے کے لیے نااہل قرار دے دیا تھا، جسے نواز شریف صاحب نے PCO جج کی جو ہے وہ کاروائی قرار دیا۔ بہرحال پھر جب ججز جو ہیں وہ بحال ہو گئے، مشرف صاحب کی جانب سے جو برطرف تھے جج وہ بحال ہوئے، تو پھر نواز شریف کی شہباز شریف کی اہلیت بحال ہوئی۔ سپریم کورٹ نے دونوں بھائیوں کے خلاف ماضی میں بنائے گئے کیسز ختم کیے، 2013 کے عام الیکشنز ہوئے، نواز شریف تیسری بار پاکستان کے وزیر اعظم بن گئے۔ اس دور میں جہاں پر لوڈ شیڈنگ کا خاتمہ ہوا وہیں پر ہم کی صورتحال بھی بہتر ہوئی، تاہم 2016 میں پھر پاناما اسکینڈل آیا، اور پاناما اسکینڈل کے بعد اس کی لپیٹ میں آ گئے۔ بالکل، تو یہ دیکھیں تواتر کے ساتھ نواز شریف صاحب کے ساتھ یہ ہوا ہے کہ ان کی حکومتیں آئی ہیں اور پھر وہ گئی ہیں، آئی ہیں اور گئی ہیں، مطلب نہیں ابھی تو ہم ان کی بات کر رہے ہیں نا، مطلب ظاہر ہے جب ہم ایک الگ سیاست پاکستان کی وہ جو دائروں کا سفر ہے وہ والا سلسلہ ہے۔ بہرحال معاملہ پھر سپریم کورٹ تک پہنچا، جس نے تحقیقات کے لیے GIT تشکیل دی۔ تحقیقات کے نتیجے میں سپریم کورٹ نے جولائی 2017 میں نواز شریف نااہل قرار دے دیا۔ پھر پاناما GIT انکشافات کے بعد ان کے خلاف نیب میں کئی کیسز کھل گئے، اور جولائی 2018 میں عام انتخابات سے قبل احتساب عدالت نے نواز شریف کے خلاف فیصلہ دیا، جس کے بعد انہیں گرفتار کر لیا گیا۔ پھر نومبر 2019 میں وہ علاج کی غرض سے 4 ہفتوں کے لیے لندن گئے، 4 سال وہاں پر رہے، اور اس کے بعد پھر اب وہ 2023 میں 2023 کو پاکستان لوٹے ہیں، اور اب الیکشن ہے، اور الیکشن میں وہ وزارت عظمیٰ کے امیدواروں میں سب سے ٹاپ پر ہیں، چوتھی بار وزیر اعظم بننے کے لیے۔ تو 8 فروری کے انتخابات جو ہیں ان کی طرف بھی ہم بڑھ رہے ہیں، روزانہ کی بنیاد پر ہم آپ کو ان بڑی سے متعارف کراتے رہیں گے تاکہ آپ کو یاد آئے کہ آپ کس کو کس لیے ووٹ دے رہے ہیں۔ اور یہ تھے جی میاں محمد نواز